आचोरी भिंज गइल बा नैनवा के नीर से, न जाने कौना पीर से ना। आचोरी भिंज गइल बा नैनवा के नीर से, न जाने कौना पीर से ना। कविता लिखले हनुमान जिनकर पवध में मकान। कविता लिखले हनुमान जिनकर पवध में मकान। इ तो फसल बाड़ी मुरलीधर अहीर से, न जाने कौना पीर से ना। आचोर भिंज गइल बा नैनवा के नीर से, न जाने कौना पीर से ना।